ए, गुड मॉर्निंग बोल दे जीजा। Good morning. तुन भांची, सुबह सुबह चाय पी डारा? हाँ, पी डारे। हमर भांची डोकरी मन से कैसे बैठ गया, शाबाश है, आगी है दे। ढा डोकरी भांची। तो मैकेनिक क्या कर रहे हो? यहाँ पर गाड़ी धो रहे हैं। ये हमारी कार है, यहाँ पर धुलाई चल रही है। तो अभी कार में हम कहीं घूमे जात हन, ठीक है, तो मौका में भालू भी देखे मिल जाही आप मन ला। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 19 नवंबर 2022। और अभी के अराउंड 6:30 हो गए संगवारी, बहुत जल्द उठे या घर में रहेला 9-10 बज जाए, ठीक है। और सुबह सुबह के चाय आप मन देख सकत हो कुछ इस प्रकार से। तो हमर जीजा सुबह सुबह कहाँ भाग गए? ए, भांचा श्री चाय पियत, चाय पियत हे भांचा? हमर भांचा श्री चाय पियत हे। और बाकी आदमी मन देख सकत हे, जगह आगी तापत हे। ये देख सकत हो, ये दे। अरे मोर जीजा जी आगे, गुड मॉर्निंग बोल दे जीजा। Good morning. Like subscribe. तो संगवारी हो, चलो पहले चाय ला पीथों फटाक से, तन सब चीज ला और मिलाथों मैं आज सुबह। और मैं कहाँ जाऊँ पता है आप बोला? सैया माड़ा, बार जंगल के बीचों बीच सैया माड़े जंगल में हों, मोर जीजा गाँव में। तो चाय ला पहले पीथन, तन आगे आप मन ला और डिटेल में समझात हूँ का है कैसे देला। तो संगवारी हो, फाइनली मोर चाय खतम हो गई संगवारी हो, ठीक है। अरे हाँ भांचा, काय खात हे भांचा? कछू नहीं खात हे हमर भांचा, ठीक है। अतुन भांची, सुबह सुबह चाय पी डारा? हाँ, पी डारे। हमर भांची डोकरी मन से कैसे बैठ गया, शाबाश है, आगी है दे। ढा डोकरी भांची। तो संगवारी हो, अभी मैं जंगल लंग थोड़ा घूमे आ गए हूँ, ठीक है। आप मन देख सकत ह कुछ इस प्रकार से जंगल है। और सुबह सुबह के टाइम में अभी घाम के रोशनी मस्त पड़त हे आँखी में, ठीक है। ये देख सकत ह, ये दे, सब अंग रुख रही कट गए संगवारी, सब अंग कट गए। ये देखो बड़े बड़े रुख, ये दे, ठीक है। और वहाँ जगह का प्लांटेशन है, का का जगह आथे कहतिस मोर जीजा हा। तो संगवारी हो, ये दे मैं आ गए हैं पाली हाउस। अभी बता रहे हैं कुछ इस प्रकार से बोर्ड लगे हैं, हमर जीजा के नाम से है, निकले के ना। ये दे, आप मन पढ़ सकत ह जो कुछ है तेला। ये दे, तो चलो अंदर अंग चलथन। यहाँ पर सरकार तरफ से निकले है पाली हाउस। अभी बस सेटअप होय ना गा। तो अभी सेटअप बस होय संगवारी हो, बचे हे यहाँ कुछ न कुछ पास लगाए बर साग सब्जी। ये देख सकत ह कुछ इस प्रकार से हेबे। अभी ये साफ सफाई पूरा बचे हे करे बर। तो देख सकत ह कुछ इस प्रकार से, कतक हे, आधा एकड़ के कतक? आधा एकड़। आधा एकड़ हे संगवारी हो, ये पूरा आधा एकड़, आधा एकड़ में लगे। तो संगवारी हो, अभी करीबन 12 बजे संगवारी हो, और सुबह से उसका टाइम ज़्यादा नहीं बता रहे हैं, खाना पीना खाए ना, बैठ आराम करते हैं। अरे तीन तीन ठे गाड़ी हमर जीजा के, ठीक है, तीनों गाड़ी, दू ठे गाड़ी बिगड़े हे, त एला बनाए जात हन। और मतलब बतात हन, मोर गाड़ी मोर जीजा देख रेख चलाए बा, ठीक है, यही ला बनाना है। ये देख सकत हो आप मन, पलटीना है, तो यही ला थोड़ा काम है, 1000 रुपये के, तो एला बनाना है, लेगना है। अरे, अउ गाड़ी है, तो आप मन देख सकत हो, लेखा झीक के। तो चलो आगे आप मन बने रहो, आप मन ला मैं बतात हूँ, जहाँ लेगा सन तहाँ। तो संगवारी हो, फाइनली हमन झीक के यहाँ तक आ गए, एक ठो गाँव में देख सकत हा। हमर जीजा मन आत एक ठो गाड़ी झीकत, दो ठो गाड़ी लानत हन, मन ही तहन देखबो कति जगह बने ही। तो संगवारी, फाइनली अभी 1-2 बजने वाला है संगवारी, और हम पहुँच गए हन अभी बार, ठीक है, जंगल बार राज, आप मन ला पता होही, काफी जन मन जानत भी हो। तो हमर दोनों गाड़ी आ गए, हमन कंफ्यूज भी रहेन, हमन वो जगह रुके रहेन, रिटर्न जाके रिटर्न आए हैं, ठीक है। तो चलो आप मन ला बतात हूँ, यहाँ जगह हम बनात हन गाड़ी ला। तो आप मन देख सकत ह यहाँ पर बाहर में इस गाड़ी गैरेज है, देखो गाड़ी ला भी खोलवा ले हन। यहाँ एक कारपेंटर का कथे, मैं नहीं जाना, ई ला बनात हे, ठीक है। तो बन तो जही कहत हे अंकल हा। अरे देखो अभी बनाए में मगन है, अभी बनात हे, बढ़िया बनाबे गा अच्छा से। हाँ, तभी बनात हे संगवारी हो। चलो अब बनाही तन फिर आप मन ला बताबो। तो संगवारी हो, फाइनली अभी खान सर बना डरिस अंकल जी, तो अभी सेट करत हे, देखत हन सेटिंग तो करत हे जगह। एला का कथे, कार्बेटर कथे का? कार्बेटर है संगवारी हो, ये दे, मैं भुला जात हूँ उद्देश्य। तो संगवारी हो, अभी अराउंड 2:30 बज चुके हैं संगवारी हो। आए देखो मोरी बाइक छिकी आत हे। त संगवारी, ये देखो मोर बाइक पलटीना तो बन गए हे, 400-500 खर्चा लागिस हे, ज़्यादा नहीं लागिस हे, मोटा हिसाब। आ हमर जीजान भी ओदे चार ठो बाइक आए हे जगह, दो ठो बाइक में झिक के लाने, वो बाइक बन गए, सबके बाइक बन गए। तो चलो आप मन कंटिन्यू बने रहो, मैं गियर वाला गाड़ी चलात हूँ, सीधा मिलबो घर में। संगवारी हो, मैं घर आ चुके हूँ। ये देखो मोर गाड़ी, ठीक है, अब जीजा भी आगे सब गए, तो काफी समय के 2, 2:30, 3 बज चुके हैं। तो मैं नहाथा धोथा, ठीक है, खाता पीथा, तब मिलता हूँ आप लोग। तो संगवारी हो, अभी ग्राउंड 3 बज के 14 मिनट हो चुके हैं संगवारी हो, और मैं आज तो नहाए नहीं हूँ, काबर सर्दी धरथे, एक दिन नहाता हूँ, एक दिन नहीं नहाऊँ। और आप मन देख सकत हव, अभी भी हल्का फुल्का हाथ गोड़ धो धोई के पैंट शर्ट पहिन ले हूँ। और ये जगह हर भांची मन के दे कार्यक्रम चलत हे, हमर दीदी ये दे जुहा ला बीनत हे ना भांची, आए दे कहाथे, ऐते मन भी चले हे, जुहा भी नहीं चलत हे जगह भी, सब भी घाम में हे। आ ये देख जी हे ना गा, बने बने गा। तो चलो संगवारी हो, मैं भी खाना पीना खात हूँ। तो संगवारी हो, ये देख सकत हव, मोर खाना अभी 3 बज गए। अब खाना 3 बजे खा, हम काबर के ला गाड़ी में बनाए लगे रहेन, तो बन गिसे। और साफ सफाई अउ करबो, सारा प्रेशर मारबो पानी में धो धो के, ठीक है। तो चलो खाना ला खात हूँ। तो संगवारी हो, खाना पीना हो गए हजम, 3-4 बजे खाए हूँ, ठीक है। अब आराम करथन। तो संगवारी हो, अभी देख सकत ह कार ह खड़े हो गए हे, तेला हमन अभी धोए बर तैयार करत हन, ताकि कुछ काल नया देखे मिली आप मन ला, कहीं घूमे जाबो, ठीक है। तो मैकेनिक क्या कर रहे हो? यहाँ पर गाड़ी धो रहे हैं, ये हमारी कार है, यहाँ पर धुलाई चल रही है। ए संगवारी हो, हमर कार ला धोत हन। दोनों भाई दोनों मैकेनिक बने हैं अभी। तो संगवारी हो, अभी के 5 बज चुके संगवारी हो, और देख सकत हव मैं स्वेटर पहिन ले हूँ, पैंट पहिन ले हूँ। पहले पहिने रहे थे, अब गाड़ी घोड़ा धोत रहे थे, पूरा कच्चा हो गया शाम शाम समय। और हमर जतका भी बाइक रहिस, हमर जीजा हो सब धुलाई गए हे, और कार भी आप मन देख सकत हो कुछ इस तरह से धुलाई हो चुकी है। तो अभी कार में हमन कहीं घूमे जात हन, ठीक है, तो मौका में भालू भी देखे मिल जाही आप मन ला। चलो आगे आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी, हमर कार ह निकलत हे, दे अब घूमे जात हन हमन। शेर बाघ, शेर देखबे ना रे? हाँ। बाघ भालू देखबे? हाँ। ओकर बर हमन जात हन बाघ भालू देखे बर। तो संगवारी हो, अभी हमन कार में बैठ गए हन, सब जी देख सकत हे, हमर जीजा भी चलात हे। तो चलो आगे अपन बने रहो। अब जात हन हमन घूमे बर शाम शाम के, ठीक है। ये देखो गाड़ी चलत हे अभी। संगवारी हो, यहाँ पर टोल नाका पर पहुँच गए ना, हमन देख सकत हे जगह, ठीक है। बहुत 10 किलोमीटर के अंदर के बना ना वीडियो। नहीं लागे, 10 किलोमीटर के जंगल रहिस हे, अभी पार करके सकेन, तेर आगे अब पहुँचे हैं। तो अभी हमन पहुँच गए औराई, ठीक है, औराई गांव, ये सिरपुर साइड है गांव हा। तो यहाँ मोर काका का कैसे किहिस, मोर जीजा तो वही आ गए, सारा सब्जी ये दे हमर कार है। तो चलो बने रहो आगे। ये रे, सब जी ये जगह आगे, कैसे भाजी? ये रे। हाँ, हम आगे हैं। हमर टकली वही दे बैठे, वही दे, वही दे, वही दे, चेहरा ल बतात नहीं है। कैसे लागत रोशनी घूम के? बढ़िया लागत? बढ़िया लागत। कुछो नहीं कहा संगवारी, मुँह ला शब्द नहीं निकलत। तो संगवारी हो, अभी अंदर आ गए हैं, ठीक है। मोर जीजा कहत हे कि ओकर चाचा घर है, ये देख सकत है अंकल जी, ठीक है। तो चलो आगे आप मन देखत रहो, ये जगह आगी तापत हन, ये दे। संगवारी हो, ये देख सकत है मोर जीजा के है काका है, ये है काकी, देख ले रहा। मोर नानी का ना। हाँ, मोर नानी नाना है समझो, वैसे टाइप के। औराई गाँव, का कहेगा? औराई। औराई सिरपुर साइड में है, ठीक है। जंगल घूमत घूमत आए हैं। हाँ, जंगल घूमत घूमत आए हैं, कहत है मोर जीजा ये दे। हाँ। घुमात घुमात लानिस हे मोर जीजा जंगल। घुमाए। फिर भालू नहीं भेटेन का एको ठा? अभी देखाहूँ ना तो। अब रथिया है तो कहाँ ले भेंटबो? अभी भालू देखा, भालू वीडियो बनाए मस्त। हाँ, चल, अब देखत रहो संगवारी, मिली तो बताबो। तो संगवारी हो, अब फाइनली यहाँ से निकलत हन, ठीक है, बहुत समय है, टाइम बिताएन और अच्छा से घूमेन फिरेन, ठीक है। तो चलो, अब निकल गए हन गाँव बा फिर से, चलो बने रहो। तो संगवारी, फाइनली अभी अराउंड 9 बज गए संगवारी, और हमन घर आ चुके हैं संगवारी। अब लेट में अच्छा से बनात हन, जीजा गाड़ी ला पार्क करत हे, ठीक है। अरे हमार भाजी, ददली भाजी। तो आ गए भाई, अब कहा कैसे, अब तो खाना पीना खाबो। आज के ब्लॉग भी बहुत लंबा हो गए, दिन भर बनात हा, बनात हा, बस बनाई बुता है, ठीक है। तो अब खाना पीना तो खाबो, तो आगे आप ला कुछ नहीं बताओ मैं, हाँ। अब ब्लॉग ला बस एंड कर लेता हूँ, और रोशनी जगह थोड़ा चलता तो एंड करबो। ओहो, कर लई रे। देखा चेहरा रे, देखा ना, एती देखा ना। अरे, त संगवारी हो, रोशनी के हालत देखो, कैसे लागत है जी, कैसे लागत रहे? पेट खिंदा लागे। अच्छा लागत हे। अच्छा लागत हे? एकर पेट ह पिरात रहिस संगवारी हो, गाड़ी में उक चुपुक लागत रहिस। उल्टी उल्टी लागत। उल्टी उल्टी लागत रहिस। ओहो, ओ कल्लई रे। त संगवारी हो, दे हमर जीजा, कहाँ ले हमन ला घुमाए ले गे रहे गा? सिरपुर। सिरपुर? सिरपुर के दर्शन तो नहीं करे ते हैं? नहीं तो करेंगे, ते तो नहीं कराए। ते हैं तो नहीं करे हैं यार, रोज सिरपुर हो जगह ज्यादा दूर नहीं रहिस संगवारी, जहाँ जगह गे रहेन हमन, 8-10, 15 किलोमीटर ऐसे रहिस ना। हाँ। वैसे टाइप के रहिस हे, ठीक है। तो हमर जीजा आज अभ्यारण्य कथे का कर? ओला का कथे जगह, रोड ला? औराई गे रहेन गा। औराई घूमे गे रहेन ना, बढ़िया से घूम के आए, ठीक है। तो अब वीडियो ला एंड करत हों भाई, अगर अच्छा लगिस होही आप मन ला तो लाइक सब्सक्राइब कर दो मोर चैनल ला, और घंटा ला जरूर दबा दो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।